राम राम जी सारां ने, स्वागत है आप सबका अपने नए व्लॉग में। भाई आज हो गए हाँ रेडी, कित खातर होया, आज जाणा भाई अपने खेत में। और मंडूसी का स्प्रे लगेगा भाई, 72 घंटे में मारणा हुआ है, तो आज मारणा जरूरी है भाई। तो अपने पाणी पूणी गाड़ी में सारा कुछ धर लिया, मेज, बाल्टी, दवाई, टंकी। और पापा वापिस आवैंगे भाई, दोनों बाण भाइयां ने मार के आणा है आज। पापा ही आ गई। पापा की बुकिंग आ गई भाई, ब्याह का सामान ल्याणा है। म्हां बुकिंग छोड़ा नी भाई, आपे मार लेंगे। ला भाई डाला ला फिर। तैयारी तो पापा की थी। पहले तो पापा जाओ, फिर आट इमरजेंसी भाई बड़कन साथ नहीं पड़ जाया करे। ना तो वो घर का, बुकिंग आ गई, ना तो घर कैंसिल कर रखी थी, पर लेनी पड़ गई फिर वापस। ना भाई, एक आधा ऐसा हो जाया करे, उसकी धक्का तो भी लेनी पड़ जाया करे। पर सुबेरे आधा फोन पापा नाट के दे हटका फिर बोला ना, या तो जाए ऐसा देगी। ले भाई, डाला बंद कर थोड़ा। हाँ, मेरे पापा तगाजा कर रहा, आराम से मार ले। दोनों बण भाई अपना स्प्रे मार आवांगे भाई। वो तो घणी ले लेंगे स्प्रे मरवाई के, आज बचत पड़ा मन। मेरा बाबू रेडी हो रहा भाई। बच गया। बच गया, मजे आ गए, मजे आ गए, मजे आ गए मेरे बाबू के। ना, ना, मेरे बाबू ने मंडना। हाँ, न्यू बोला, मैं तो जड़वा दूंगा जी। हाँ भाई, न्यू कह दिया था, आना ही पड़ेगा। आना ही पड़ेगा। न्यू कह, इतनी गहरी बात कह दी तो आना ही पड़ेगा। चलन दो पापा जी। मैं और मेरा भाई प्रधान चाल दिए ओए। चाल दिया भाई स्प्रे मारना। ये तो मारे से दही भाई। डब्बू ले दिया पा। तो हम पहुंच गए भाई अब खेत में, पापा और भाई लाग रहे हैं उतारण। पापा वापिस जाण की तैयारी पकड़ रहा है। बच गया भाई मेरे पापा। आराम ते, आराम ते, झटका लाग जाए। हम तो पाणी भी घर ते लेकर आ रहे हैं भाई, आड़े पाणी का साधन सा है ही नहीं। पाणी का साधन तो है, रस्सा कोनी है, फिर ओड़े जाणा पड़ेगा इतनी दूर, इतनी हाण में तो हम उरला कान का मार देंगे। क्यों भाई, दिमाग की बात हो जाए है। पर हम ट्रोल चलांदे तो कौन है, हम सारा सौदा घर ते लेकर आ रहे हैं। ये चाय बिस्कुट खाण ते आड़े मेज माज लिया, वो कुर्सी ही कसर रहगी। ट्राली खड़ी आगे। तार ले भाई, या भी भर के ल्या रहे हम तो। जोर लगा के देखिए, कदे ऊपर लाग जा रहे। तो ठीक है भाई, पापा ने कर दिया बाय बाय। ये हमारे पिताजी चल पड़े, बाय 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 करेगा। इब हम दोनों बण भाई है ना, छाती चौड़ी करके लगना पड़ेगा, करड़ी भी करनी पड़ेगी और चौड़ी भी करनी पड़ेगी भाई, क्यों वजन इतना उठाना है। और टंकी का लागेंगी कम से कम 11-12 टंकी लागेंगी है ना भैया, 12-13 लागेंगी। गल करनी पड़ेगी भाई मंडूसी का, पहले जाप्ता बांध दिया, वो होवेगी फिर का तो बेरा नहीं भाई, पर अपने कान तो पूरा प्रोटेक्शन कर दिया इनका। ये बो दिया भाई अपन 1.5 किल्ला, और आधा किल्ला झड़ना रह रहा भाई म्हारा ही भाई। आज तो जमा है ना मंड का काम करना पड़ेगा भाई, हम तो नाट के दे बुकिंग ना, फिर एक आधी ही हो जाए भाई, जाना ही पड़े है। नट दे, नट दे भी। हमारे पिताजी गाड़ी बैक करन लाग रहे। आहो, बेरा है। ठीक है भाई, भाई मंड गया, करवा दे गेला लाग के एक बार। हमारे भाई जी लाग गए हैं भाई सपरा करण, दूसरी टंकी मारण लाग रहे हैं। ये तो दो ही लाग गई हैं, यहाँ तक ले वहाँ तक मारनी है भाई, उस डोले तक मार देवांगे भाई। सुबेरे सुबेरे ठंड होण लाग गई भाई, सूरज देवता निकल रहे हैं और खेतां में आके तो न्यारा सुकून मिल जाए है। एक के बाद एक स्प्रे की टंकी लागण लाग रही है भाई। भाई जा लिया फिर ते, एक भाई वो बैठा भाई, वो करन लाग रहा भाई, आपने दिखाई दियो एक बार। भाई वो बैठा भाई, वो कूण्या का समारण लाग रहा है। एक भाई स्प्रे मारण लाग रहा है। मैं साथ की साथ में टंकी ठुआए जाऊँ हूँ, दवाई दुई मिलाए जाऊँ हूँ। रांगली पाट गई भाई। खेत क्यार में तो ये काम चलते रहे हैं, सारे आप अपना काम बांट रहे हैं भाई। एक स्प्रे मारे है, एक स्प्रे की टंकी आवे इतने वो रेस्ट करे, एक भर देवे, एक कूणे समारन लाग रहा है। क्योंकि रह जावा कसर भाई, याडा का लाइन सी दब रही है ना, तो उस करके थोड़े दरेटे लेनी पड़ गई थी, तो ओड़े का रह गया, ओड़े का खोद खोद के लाग रही है बोन। एक साइड का तीनों रल मिल के कर ले, जो से भाई इन्हों कह दे है ना, तेरे भाई कुछ ना कर दे भाई, सब अपने हिसाब का सारे जने काम करे हैं। हमारे घर में कोई ना है जो ठाली बैठा रहे है। और आप भी समझ सको भाई, ठालियां ने कौन कितने क इज्जत करे है घर में, किते नहीं भाई, सब ने कुछ ना कुछ काम करना पड़े है। और घर चलाना भाई, क्यूकरे चला लो, रल मिल के चलाओगे और बढ़िया चलेगा, कह कह करे में कोई फायदा नहीं है। तो हमारे भाई जी मंडे पड़े हैं भाई दोनों जने, एक वो लाग रहा, एक वो बैठा है। कस्सी चालै है भाई, हार होए जावे है। और क्यों कई कई दिन में चालै है ये तो ये भर जाओगे भाई। तो ठीक है, मार लेवां एक बार स्प्रे। याड़ा अपना ही, ये या पानी की टंकी होगी है खाली, ये अपनी स्प्रे पड़ी है, इसमें भी पानी लेकर आए थे, भी खाली एक रहेगी भाई है। और ये दवाई घोल रखी है। तो घर पर वापसी आ गए थे भाई, क्योंकि अपनी टंकी की बैटरी लो हो गई थी और तीन चार टंकी मारनी रह गई भाई। अपने डोले डाले भी भाई दियावांगे भाई, कूणे काणे समारने, क्यों हर जगह सुपर सीडर कोन्या टकदा भाई, रह जाए कसर। तो अपना बीज ही भाई ले आया है। ये दोनों बहन भाई फिर तो चलेंगे भाई, पापा बुकिंग पर आए नहीं है। तो खाना खुना खा के थोड़ा देर रेस्ट करके फिर ही वापसी खेत की साइड चल पड़े भाई। अपनी टंकी चार्ज कर ली है, अपनी मेहनत चल रही है भाई। दवाई दुई लेकर एक एक रुपया तो बचान ला रहे हैं कुछ सरप्राइज के लिए। भाई मैं हर काम में मेहनत है, देखो। आज एक भाई का कमेंट आ रहा। के कमेंट आ रहा है? पहले बुला ले तो फिर बताइए। ये ना, आज एक भाई का कमेंट आ रहा, न्यू बोल्या, फंड कर रही है तो 350 किल्ले है तेरा। भाई, तेरा मुंह की कहनी हो मारो, जे 350 किल्ले हो, हम क्यों? मैंने भी न्यू लिख दिया, मखा भाई। जे इतने हो। मुंह की कहनी हो, बोले तू तो झूठ बोल रहा है। मखा भाई, बस कुछ नहीं, 348 एक किल्ले कमी है। हाँ। तो बोला, कोई नहीं, जितनी मेहनत कर रही हो जाएगी। मखा चलो बस ये बात तू कह दे भाई, ये बात कह दी ना, तूने जी हला दिया। होवांगे भाई, कदे इतने भी होवांगे रे, मेहनत करांगे तो सब कुछ है, नहीं करांगे तो बोले रोटी, जय माता रानी, रोटी तोड़ का थोड़ी ना मुंह में जावे आपे, वा भी तोड़नी पड़े भाई, मेहनत तो सारा काम में है। एक एक रुपया बचान लाग रहे भाई, ना तो करवान ना कौन सा स्प्रे करने वाले कोन्या पांदे। वही बात है कि लाए कोन जांदे भाई। इब खाली ये नहीं थे आज, या गाड़ी तो खाली है थी, हम भी खाली थे, घरां के कर रहा हूँ। तो अपना स्प्रे मार लिया, अपना एक कान का खेत का काम हो गया भाई। शाम में गद्दे ला शाम ने गद्दे ला देंगे भाई, फिर जीरी भी झड़नी है। हम भी बुआरा खत्म करा भाई, फिर कई कार्ड आ रहे हैं भाई ब्याह के, फिर हारी उतरेगी, रसगुल्ले गेले उतरेगी भाई फिर ना। ठीक है भाई, चाल के खेत में जाके मिलांगे आप सबने। भाई खेत में आके अपनी प्रक्रिया फिर तो अपन ने स्प्रे की शुरू कर दी है और एक टंकी रहगी भाई, या है, इसके बाद एक टंकी और। कपड़िया की हालत देखियो भाई, या कपड़िया की हालत हो रही है, सारे हाथ, सारी शकल, सब कुछ बिगड़ गया भाई। जमींदारों में कोन करया जांदा, शकल के हुलिया भी बदल गया है, कपड़े कपड़े नहीं, हुलिया भी बिगड़ गया है। तो इस खेत का आज सारा काम कर देंगे भाई, डोले डाले सारे कर दिए हैं, बस एक कूणा हा रह गया, वो जान देन कर देंगे अपना। इतना भाई ना वो करया, स्प्रे मारे, साथ के साथ में टंकी भी ठुआनी पड़े है भाई, और साथ के साथ में थोड़ा थोड़ा करके अपना डोला भी दे दिया, कुछ भाई ने दे दिया, कुछ मन्ने दे दिया। एक तो एक जना करे, अर एक टेम पे दो जने करे, तो कितना फायदा हो जाए है। भाई ने भी साथ मेरा और मन्ने भाई का सारा, हमने दोनों भाइयां ने कर दिया मिलजुल कर। भाई पा जा रहा है, सुबेरे का पापा जा रहे हैं बुकिंग पे, तो सारे काम एडजस्ट करने पड़या करे भाई, खुद ते तो होया ही नहीं करते। तो बुकिंग की बुकिंग लागी और खेत का भी जरूरी था भाई, खेत में स्प्रे करना आज जरूरी था, तो खेत में स्प्रे भी कर दिया, डोले भी कर दिए, अपना कान तो उरला कान का सारा काम नक्की कर दिया भाई। इब जीरी झाड़न का रह गया, वो आपां जाके देखांगे भाई, क्यों वो भी नमेड़ना है। को घणा काम नहीं भाई, बस लागे का वो है, इतना टेम हा नहीं लकड़दा नहीं ओड़े खातर। फिर तो 2-3 घंटे का काम है सर, रहे 2 घंटे में पीट देंगे। और भाई इतनी खेत में आकर न्यारा सुकून मिल जाए भाई, काम करके भी। और ऊँ भी भाई ठंडी ठंडी हवा चले जा, घरां पड़े पड़े आधा गात सुस्त हो जाए है। वाह भाई वाह, 14 टंकी मार दी है भाई आज हमने। अरे एक रह रही है वह। और जहाँ 14 की टंकी, अरे क्या रुपये टंकी ले हैं? 40 रुपये टंकी ले हैं, तो 14 टंकी, 40 का हिसाब तो ला लियो भाई, कै रुपया बचा दिया हमने। एक बुकिंग तो हमें मार रहे हैं अरे खेत में आज। एक बुकिंग तो हमें मार रहे भाई आज खेत में। और डोले डाले अपने फिर भी करने पड़े हो, जो स्प्रे मरवावा हो। डोले भी गेल्या कर दिए, स्प्रे भी कर दिया भाई, और अपनी गाड़िया का भी संभाल लिया। तो ठीक है भाई, थोड़ा आड़े का कस्सी मारनी है तो मार देवा एक बार बीज खंडा के, फिर मिलांगे आप सबसे। फाइनली भाई, इस खेत का काम सारा निमट गया भाई। कूणे काणे मार दिए आड़े कर भाई, थक हार के बैठ गया, मैं भी थक हार के बैठ गया। हाथा की हालत देखियो भाई, देख नजदीक तो दिखदा भी होगा, कस्सी चलाए पाछा हाथ कुकर हो गया। पानी कोन ल्याए भाई पीण का, भूंडी बिरयान माटी हो रही है आज तो। चलो एक लामणी ही खत्म होगी भाई उरला कान की, ना तो बार बार चक्कर काटने पड़ो। यो डंगा इतना काट दिया भाई आज हमने। चलो। चलो भाई, या मेहनत रंग ल्याओगी भाई, रंग ल्या दिया एक दिन में, जब उरला कान का काम निमेट दिया। लो भाई, घंटी आई, बुकिंग आ जाए। तो भाई चल लाइव करा। आप सब ने व्लॉग किसा लग गया भाई, कमेंट करके जरूर बताइयो। बढ़िया बढ़िया कमेंट करया करो, लाइक करया करो और सब्सक्राइब करियो भाई चैनल ने जो नए हैं। तो राम राम सारे ने, कल फिर मिलांगे नए व्लॉग के साथ।